दुख ऐं सुख जे विच में हिकु नंढड़ी बिथी आहे। मिटजी वेंदी। तूं गम न कर, आउं आहियां न तुंहिंजो। सुहाग रात में रोए पो न आहे। मत को बोल। बराबर। ये सुहाग रात तो लाए दुहाग रात खां वधीक। कारी ऐं कहरी आहे। आसरो न लाए पाण बाजींदड़ घणो। हाँ तुझे सूरन में, तुझे दुखन ऐं गमन में हिस्सेदार आहियां। वाह कोई भल ॿिया छा बि चवनि। को त अंदर आहे। इहो खाधू चरियो हूंदो, ॿियो केरु हूंदो। शर्म मुल्क मां वियो, झलियो सीस पर मुड़ियो कान। जी चवाया मां। मुझे हाँ के बुसट दी थी मरी वेंदी से अल्लाह। अम्मा ओ मुंहिंजी जीजा निमाशा महिल अहिड़ी ॻाल्हियूं त न कंदी कर। तोखे वेगाणो थी ॾिसां न तो मुंहिंजो हाँ झुरी थो पवे। हाय हाय किस्मत। अम्मा दिल त मुंहिंजी बि चए थी पखी हुजां न हीअं उॾामी वञी अधी हवा खे वठी अचां। छा कयां पंहिंजा नसीब ई फिटल आहिनि। जीजा चुक त मूंखों थी आहे न। अब्बा तू न कर जेको नसीब आहे भाॻीअ जो तूं रुपणे सां हथ मराई कराईंदो कर। किथे थो इहो ॾींहुं ॾिसां सभागी। धी बि वई माल मिल्कत बि वियो। हाणे त गुंदी बची खुटी आहे। हवा बि वई भाग पाण सां खणी वई। शिरल पी घोड़नि ऐं मुड़ुसनि जो कंहिं भाग ॾिठो आहे छा? जाई थी चई सभागी जे रुगो शेरल मुड़सी करे न। मां त चवांसि थी तोसां हली गॾु ॿनीअ ते कमु करे। मां बची पोड़ो थियो आहियां। जिते जवान मुड़ुस जी जंग वरंदी उते। बाबा मां कमु कंदुसि बाह मेली त छा मां तोखे घर में विहारे खाराईंदुसि। इहो शेरल जो तोसां मुड़साणो वाइदो आहे। सुभाणे जी तारीख़ में तूं मूंखे ॾिसजांइ मां कीअं थो कम में लॻा। गम न कर, मां आहियां न तुंहिंजो। सुहाग रात में रोए पो न आहे।
हवा एॾी दिलेर जो चई अम्मा जी पोती बाबे पग न लॻाईंदसि। जिंदगी पंहिंजी वेह करे छॾी अदा। अदा विढ़ंदा हूंदसि न मारे छॾींदसि। काश हिकु ई सूर मिले त हवा मरी वई। इहा त ख़बर पए हा त उहा क़बर में आहे। हींअर त मूला न जेरी आहे न मुअल आहे। अदा दिल न लाइ। अॼु ॾुखिया ॾींहं आहिनि त सुभाणे सुखिया बि थींदा। न को मूमल हवा खां सवाइ सुख न ईंदुमि। बराबरि अदा। हूअ त सभु ख़ुशियूं सभु सुख पाण सां गॾु खयो वई आहे। सोचणो कोट खटियो पियो वञे। भेण सुरन में बुॾी नथो भरे। इन्हीं का खेतन खातम फ़क़ीर जेको मर्द न औरत। हलड़े मुड़स गैरती हो हथ ता टकाया। गैरत मरी वई अदा। गैरत मरी वई। केड़ी खुश आया। हले अम्मा बे बस अम्मा लिखियो पई लोड़िया। अम्मा हवा तुंहिंजी ससु ऐं निणान हथ बि ॼण कोन आहियूं। अम्मा ये त असांखे दुश्मन थियूं सम्झनि। बसि अम्मा पिणे त मूंखे ॾाढो झलियो। न वञ इज़त कान मिलंदई। पर हवा धी मुंहिंजो रूह न रहियो। चए थोरी घड़ी बि तोखे ॾिसी अचां। चङो धीअ मां हाणे हलां थी। छो अम्मा बस रूह भरिजी हुई। हा बस तोखे ॾिठमि न रूह भरिजी वियो। वक्त जाही वागु मूंखे खाईंदा मूं मथां इल्ज़ाम रोज़ लाईंदा। वक्त जाही वागु मूंखे खाईंदा मूं मथां इल्ज़ाम रोज़ लाईंदा। हीअ सूल हिते जो मूंखे केरु भाईंदो। नया मोड़ मथे जो ही नसीब वा मुंहिंजो। हवा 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 अदा या का मुर्सी चबी राह गुना वचारे सुमर के मारे छजन। भला मुर्स माण्हू थियनि था सट पिसन न त पैसा भरे ॾियनि कमदार। अरे अब्बा यानी जा ला करी छॾियूं। सो खातुम फ़क़ीर के
इने खां सुठो त शेरल पंहिंजो पाण खे माराए हा पाण खे वॾो गैरती पुट थो सॾाए हे पूछेसि अहिड़ी मुर्सी ते पितो हुजेसि त फाहो खाई मरे त कम पुट थी वञे। कमदार किथां पांडण थई मां त मुर्सी जो अखर ॾिसांस ई कोन थो मूं सम्झो त मुर्सा मैदान मारींदो। अरे अब्बा मुर्सीअ में खपे थो शेरल ई मुर्स अञा त थींदन तरस। कमदार होटल ते वेही पर पुट खिलाऊ थो करे मूंखे घटि थो करे हीअं जेको उन मथे में बाहि जो कढी मां न मिजालो पट ते पियो हूंदी रत कुत्ता बि चढ़ी अथई खोपला क्या ख़बर तुंहिंजी मुर्सी कहिड़ो तूं मुर्स माण्हू आहीं हा इहा बि मूंखे ख़बर आहे कि जॾहिं तूं मुर्सी ते हंबो अची थो हणी चले मूंखे जॾहिं त पथो न पाए अची वञो। मुंहिंजो नालो कमदार सोनो खान आहे ऐं मां कम पुट करे पक्की साधो कमदार हे तोते हथ में वञे वॾो को हराम खोर आहे जॾहिं सर खान जे कमदार ते हथ कयो वई तूं फिक्र न कर कमदार सोना। हेॾो सूर पिरायोसी बाक़ी छा बचो आहे घर में हिकिड़ो वेलो खाऊं था त ॿियो वेलो ॾिसूं वेठा त बि मुड़ी कोन थो हाणे त मुड़ बाबा भले पिया गारियूं ॾियनि हा छा बिगाड़ियो आहे हुननि जो कमदार धूड़ ऐं छाई मुंहिंजो वस न पुॼे मुंडी मरोड़ पुॼी कयांसि ठहियो मुंडी थो मरोड़ेसि। ओ बाबा बाबा तूं सम्झी कोन थो माण्हू असांखे हीरो था सम्झनि हीरो। ओ बाबा ॾिस मुंहिंजे हथनि खे ॾिस असां हीरा न आहियूं हीरा असां पर पुट मुक़दर जे लोड़ायो त माण्हू छा थो करे सघे भली पिया असां ते चथड़ूं कनि तूं सब्र कर बाबा हरू भरू करे अची हीअं जी मुंहिंजे गाटे में लॻंदो मूंखे ॿुधाए त मां चुप करे वेहंदुसि। ॾाहो थी बाबा ॾाहो थी जहिड़ा चङा न आहिनि तुंहिंजे इन फसादनि जे करे माणे खॾ ते पई आहे। ओए शेरल जापी शेरल ओ पुट शेरल बाबा अमां सां ॾे पई शेरल आवाज़ ॿुधे पियो न पुट शेरल अचो शेरल मां ओ शेरल मां बाबा अमां जी तबीयत सख्त ख़राब आहे मां अमां खे अस्पताल वठी वेंदुसि। हींअर सवारी किथां मिलंदी जो तूं खणाए वेंदेसि। बाबा मौला ते नंगा ओड़े पाड़े में ॾिसां थो किथां न किथां सवारी मिली पवंदी तूं दिलि जाए कर तूं अमां जो ख्याल कर मां हीअं बसि हीअं आयुसि।
साहब ख़ैर त आहे? तूं मशकूक आहीं। मां ऐं मशकूक? न साहब तव्हांखे भुल थी आहे। ॾांद गाॾी में मुंहिंजी अमड़ आहे, दिल जी मरीज़ आहे। शहर इलाज लाइ खणी